आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। एशियाई खेढें च भारत दा शानदार प्रदर्शन बरोबर जारी। सुन्ने दे 28, चांदी दे 38 ते कैंह् दे 41 तमगें समेत कुल 107 तमगे हासल करियै भारत चौथे नंबरै पर बने दा ऐ। 100 तमगे हासल करने पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारतीय खडारियें गी मबारकबाद दित्ती ऐ ते आखेआ जे औंदे मंगलवारें ओह् खडारियें दा स्वागत करने ते उंदे कन्नै गल्लबात करने दी हीखी लाई दी ऐ। जीएसटी काउंसल दी 52मीं बैठका च केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें दस्सेआ जे बैठका च जीएसटी अपील ट्रिब्यूनल दे अलावा बाजरा ते शीरे पर जीएसटी दरें बारै केई म्हत्तवपूर्ण फैसले लैते गे न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें केंद्री क्षेत्रीय परिषद दी उत्तराखंड दे टेहरी जिले च लग्गी दी बैठका दी अध्यक्षता कीती। हमास लड़ाकें आसेआ हमले दे बाद इजरायल ने उत्थें जंग आंगर दी स्थिति दी घोशणा करी दित्ती ऐ। ते केंद्री साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे औंदे 25 ब'रें च भारत दी अंतर्राश्ट्री बजारै च हिस्सेदारी 10 कोला 12% दे बिच होग। एशियाई खेड्ढें च भारतीय खडारियें दा शानदार प्रदर्शन बरोबर जारी ऐ। हुनै कोला किश चिर पैह्लें तगर भारत आसेआ हासल कुल तमगें दी गिनतरी 107 तगर पुज्जी गेदी ही, जिंदे च 28 सुन्ने दे, 38 चांदी दे ते 41 कैंह् दे तमगे शामल हे। एह् पैह्ली बारी ऐ जे इ'नें खेड्ढें च भारत आसेआ जित्ते गेदे तमगें दी गिनतरी 100 कोला उप्पर पुज्जी ऐ ते एशियाई, ओलंपिक्स ते राश्ट्रमंडल खेड्ढें च एह् दूई बारी ऐ जदूं भारतीय दल ने 100 कोला मते तमगे हासल कीते न। एह्दे शा पैह्लें 2010 च नमीं दिल्ली च आयोजित राश्ट्रमंडल खेड्ढें च बी भारत ने 101 तमगे जित्ते हे। सुन्ने दा ताजा मैडल कोडी दी भारतीय टीम ने ईरान गी 33-29 कन्नै हराइयै जित्तेआ। मर्दें दी भारतीय क्रिकेट टीम ने बी अफगानिस्तान खलाफ फाइनल मैच बरखा कारण रद्द होने पर सुन्ने दा तगमा हासल कीता। कुश्ती च दीपक पुनिया ने 86 किलोग्राम फ्री स्टाइल वर्ग च चांदी दा तगमा जित्तेआ। महिला हाकी टीम ने जापान गी 2-1 कन्नै हराइयै कैंह् दा तगमा अपने नांऽ कीता। तोआईं चिराग शेट्टी ते सात्विक साई राज रंकी रेड्डी दी जोड़ी ने बैडमिंटन दे डबल्स मुकाबले च सुन्ने दा तगमा अपने नांऽ कीता। उ'नें दक्खन कोरिया दे चोई सोलग्यो ते किम वाई हू दी जोड़ी गी 21-18, 21-16 कन्नै हराया। एह् पैह्ली बारी ऐ जे भारत ने एशियाई खेड्ढें च बैडमिंटन च सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। अज्ज जित्ते गेदे होर बाकी सुन्ने दे तगमे महिलाएं दी कोडी ते मर्दें दे तीरंदाजी दे मुकाबले च भारत ने हासल कीते न। खीरी जानकारी थ्होने तगर भारत सुन्ने दे 28 तगमे सनें कुल 107 तगमे हासल करियै चौथे नंबरै पर बने दा हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एशियाई खेड्ढें च 100 तगमे हासल करने पर इ'नें खेड्ढें च हिस्सा लैने आह्ले खडारियें गी मबारकबाद दित्ती ऐ। मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे एशियाई खेड्ढें च एह् भारत लेई इक म्हत्तवै आह्ली उपलब्धि ऐ। उ'नें आखेआ जे भारत दे लोकें गी इस गल्ला दी खुशी होई ऐ जे असें 100 तगमे हासल करने आह्ला इक खास संगे मील पार कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उ'नें एथलीटें गी मबारखां दित्तियां जिंदी कोशशें कन्नै भारत गी एह् ऐतिहासिक उपलब्धि हासल होई ऐ। मोदी होरें आखेआ जे उ'नें एशियाई खेड्ढें च शामल होने आह्ले खडारियें दी मंगलवारें मेजबानी करने ते उंदे कन्नै गल्लबात करने दी हीखी लाई दी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दिल्ली च आजादी आह्ले ध्याड़े पर लाल किले सोआं दित्ते गेदे अपने भाशणै च कीती गेदियें घोशणाएं दा जायजा लैने लेई अज्ज इक म्हत्तवै आह्ली मीटिंग लाई। आजादी आह्ले ध्याड़े पर अपने भाशण च मोदी होरें गरीब गुरबें ते दरम्याने तबके दे लोकें गी मकान बनाने लेई किफायती कर्जा उपलब्ध करोआने गी यकीनी बनाने लेई आखेआ हा। उ'नें इस घोशणा गी लागू करने गी लेइयै कीती गेदियें त्यारियें दा बी जायजा लैता। प्रधानमंत्री होरें अपने भाशणा च घरें च सौर ऊर्जा गी यकीनी बनाने दा जिक्र बी कीता हा। उ'नें इस स्कीम गी अमल च आह्नने दी त्यारियें दा बी अज्ज जायजा लैता। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण हुंदी अध्यक्षता च अज्ज नमीं दिल्ली च जीएसटी परिषद दी 52मीं बैठक लग्गी। बैठका च केंद्री खजाना राज्य मंत्री पंकज चौधरी हुंदे कन्नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे खजाना मंत्रियें बी हिस्सा लैता। बैठक दे बाद संवाददाताएं गी जानकारी दिंदे होई खजाना मंत्री होरें दस्सेआ जे बैठका च जीएसटी अपीलियट ट्रिब्यूनल दे अलावा बाजरा ते शीरे पर जीएसटी दियें दरें बारै बी म्हत्तवपूर्ण सोच विचार ते फैसले लैते गे न। उ'नें दस्सेआ जे परिषद ने शीरे पर जीएसटी 28% कोला घटाइयै 5% करने दा फैसला लैता ऐ, जेह्दे नै गन्ना करसानें गी फायदा होग। उ'नें दस्सेआ जे 70% बाजरा युक्त आटा खु'ल्ले च बेचे जाने पर कोई जीएसटी नेईं लग्गोग, पर जेकर इसी पैक करियै मार्का लाइयै बेचेआ जंदा ऐ तां एह्दे पर 5% जीएसटी लाई जाग। जीएसटी अपीलीय ट्रिब्यूनल दे बारे च कीते गेदे बदलावें बारै सीतारमण होरें दस्सेआ जे ट्रिब्यूनल दे अध्यक्ष दी बद्धोबद्ध उम्र दी हद्द 70 ब'रे होग, जिसलै जे एह्दे मिंबरें दी उम्र दी बद्धोबद्ध हद्द 67 ब'रे रक्खी गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज उत्तराखंड च केंद्री जोनल काउंसल दी 24मीं बैठक दी प्रधानता कीती। इस मौके उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व तैह्त जोनल काउंसलां छड़ी सलाहकार दी भूमिका छोड़ियै असरदार कार्रवाई आह्ले मंचें दे तौरा पर सामने आइयां न। उनें मुल्खा च पानी दी सप्लाई दे मामलें च केंद्री जोनल काउंसल दे दायरे हेठ औने आह्ले राज्यें दे म्हत्तव गी दोहराया। शाह होरें बच्चें च कुपोषण दी समस्या दूर करने दी जरूरता पर बी जोर दित्ता। उनें राज्यें गी अपील कीती जे ओह् संवेदनशीलता दे कन्नै कुपोषण खलाफ लड़ाई लड़न। उनें आखेआ जे इस काउंसल च शामल मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड ते छत्तीसगढ़ राज्यें दा मुल्खै दी जीडीपी ते विकास च बड़ा मता योगदान ऐ। शाह होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें सदा गै सहकारी संघवाद दी भावना गी मजबूत करने पर बल दित्ता ऐ ते एह्दे तैह्त इलाकाई काउंसलें समस्याएं दा हल कड्ढने, माली समावेशन बधाने ते नीतिगत बदलावें च बड़ी म्हत्तवै आह्ली भूमिका नभाई ऐ। उनें आखेआ जे हून मुल्ख भरै दे करसानें दा 100% दाली आह्लियें ते तेलें आह्लियें फसलें ते मक्क घट्टोघट्ट समर्थन मुल्ल पर नाफेड आसेआ खरीदेआ जाग। बैठक च उत्तराखंड दे मुक्खमंत्री पुष्कर सिंह धामी ते उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ बी शामल होए। मध्य प्रदेश दे मुक्खमंत्री शिवराज सिंह चौहान होरें वीडियो कांफ्रेंसिंग दे राएं बैठका च हिस्सा लैता। बैठक च छत्तीसगढ़ दे गृह मंत्री, केंद्री गृह सचिव, अंतर राज्य परिषद सचिवालय दी सचिव, सदस्य राज्यें दे मुक्ख सचिव ते राज्य सरकारें ते केंद्री मंत्रालयें ते मैह्कमें दे वरिष्ठ अधिकारी बी मौजूद हे। फिलिस्तीन दे हमास लड़ाकें आसेआ अज्ज गाजा पट्टी सोआं राकेट दागे जाने दे बाद इजरायल ने जंग आंगर दी स्थिति दी घोशणा करी दित्ती ऐ। हमास ने दक्खनी इजरायल च ज्हारें दी गिनतरी च राकेट दागे न। एह् इजरायल पर हमास दी तरफा पिछले केइयें ब'रें च कीता गेदा अजें तोड़ी दा सब्भनें शा बड्डा हमला ऐ। खबरें मुजब हमास दे बंदूकधारियें इजरायल दे अंदर बड़ियै इक महिला दी बी हत्या करी दित्ती ते 15 होरनें लोकें गी घायल करी दित्ता। पूरे इजरायल च जंगी ज्हाजें दे सायरन सनोचा करदे न। इजरायल दी फौज ने इस गल्ला दी तसदीक कीती ऐ जे गाजा सीमा पर केई थाह्रें घुसपैठ होई ऐ। इजरायली सेना ने जवाबी कार्रवाई शुरू करी दित्ती ऐ ते नागरिकें गी अपने घरें दे अंदर रौह्ने दी सलाह दित्ती ऐ। प्रधानमंत्री बेन्यामिन नेतन्याहू होरें बड्डे सुरक्षा अधिकारियें दी इमरजेंसी बैठक सद्दी, जिसलै जे इजरायल दे सुरक्षा मंत्रिमंडल दी बी अज्ज दपैह्री मगरा राजधानी तेल अवीव च सेना मुख्यालय च बैठक लग्गी ही। नेतन्याहू हुंदे दफ्तरै मुजब देश दी सुरक्षा स्थिति दा आंकलन कीता जा'रदा ऐ। इजरायल दे बन्ने कन्नै लगदी गाजा पट्टी च केई हफ्तें सोआं स्थिति तनोतनी आह्ली ते गंभीर बनी दी ही ते पच्छमी तट उप्पर संघर्ष जारी हा। दस्सेआ जा'रदा ऐ जे इ'नें घटनाएं च इस ब'रे इजरायली फौज दे हत्था 200 कोला मते फिलिस्तीनी मारे गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इजरायल च आतंकी हमले दी खबर पर गैह्रा सदमा बुज्झेआ ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च मोदी होरें आखेआ जे भारत दियां प्रार्थना हमले दे शकार बेकसूर लोकें ते उंदे परिवारें कन्नै न। उनें गलाया जे इस औखी घड़ी च भारत दी पूरी हमदर्दी इजरायल कन्नै ऐ। भारत ने इजरायल च रवा करदे अपने नागरिकें गी पूरी चाल्ली सौह्गे, सतर्क रौह्ने ते सुरक्षा नियमें दी पालमा करने दी सलाह दित्ती ऐ। इजरायल च भारती दूतावास ने अपने लोकें गी आखेआ ऐ जे ओह् सुरक्षित आसरमें च रौह्न ते कुसै बी कठिनाई दे समें च ओह् 9723522674 8 नंबर उप्पर फोन करी सकदे न जां फ्ही consuL1telaviv@mea.gov.in उप्पर सनेहा पाई सकदे न। भारतीय वायु सेना कल अपने 91वें स्थापना दिवस दे मौके पर उत्तर प्रदेश दे प्रयागराज च अपना नमां प्रतीक चिन्ह जारी करोग। वायु सेना प्रमुख एयर चीफ मार्शल वी आर चौधरी होर प्रयागराज दे बामरौली च वायु सेना दिवस परेड दौरान इस नमें प्रतीक चिन्ह गी जारी करङन। इस मौके ब्हाई फौज संगम क्षेत्र च एयर शो बी करोग। केंद्री गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें आखेआ ऐ जे तुरत कार्रवाई बल यानी आरएएफ कनून व्यवस्था दी स्थिति कन्नै निब्बड़ने दी अपनी अनोखी शक्ति ते क्षमता दे कारण इक बेहतरीन बल बनी गेदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च रैपिड एक्शन फोर्स दे 31वें स्थापना दिवस दे मौके पर लोआए गेदे इक समारोह दौरान उनें आखेआ जे देश विदेश थमां हासल सख्त ते माहिराना सिखलाई दी बदौलत अज्ज एह् बल भीड़, हिंसा ते दंगे फसाद दी स्थिति कन्नै निब्बड़ने च पूरी चाल्ली सक्षम ऐ। उनें आखेआ जे रैपिड एक्शन फोर्स ने जम्मू कश्मीर, मणिपुर ते नूंह च हिंसक घटनाएं कन्नै निब्बड़दे होई अपनी क्षमता दा मजाहरा कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे भारत चिकित्सा प्रौद्योगिकी ते उपकरणें दा इक महत्वपूर्ण कुल संसारी केंद्र बनने लेई तैयार ऐ। उनें आखेआ जे मुल्खा च चिकित्सा उपकरण बजार मजूदा समें च 11 बिलियन डालर दा ऐ, जेह्ड़ा 2050 तगर 50 अरब डालर कोला पार होई जाने दी मेद ऐ। एह् गल्ल उनें अज्ज अंतर्राश्ट्री सेह्त दिक्खभाल प्रौद्योगिकी दे अठमें सलाना सम्मेलन गी संबोधित करदे होई आखी। उनें आखेआ जे भारत दुनिया दे पंज सब्भनें शा बड्डे चिकित्सा उपकरण दे निर्माताएं च शामिल ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे औंदे 25 ब'रें च अंतर्राश्ट्री बजार च भारत दी हिस्सेदारी मजूदा 1.5 प्रतिशत कोला बधियै 10 जां 12 प्रतिशत तगर पक्क गै पुज्जी जाग। सिक्किम दे मुक्खमंत्री प्रेम सिंह तमांग होरें अज्ज मंगन जिले दे नागा इलाके च हाड़ें कन्नै प्रभावित थाह्रें दा दौरा लाया। ओह् राहत कैंपें च बी गे, जित्थें तकरीबन 200 लोक रवा करदे न। मुक्खमंत्री होरें गल्लबात दौरान प्रभावितें गी पूरी चाल्ली सहायता करने दा भरोसा दोआया। उनें आपात हालात च माली मदाद बी दित्ती ते दस्सेआ जे शिड़क संपर्क ब्हाल करने गी सरकार पैह्ल देआ करदी ऐ। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, पासेआ नमीं दिल्ली च आयोजित आतंकवाद रोधी द'ऊं ध्याड़ें दा सम्मेलन संपन्न होई गेआ ऐ। इस मौके एनआईए दे सब्भनें राज्यें दे आतंकवाद रोधी दस्तें दे यूनिटें आतंकवादी खतरें दा मुकाबला करने लेई आपसी तालमेल होर बधाने दा प्रण पाया। सम्मेलन च हिस्सा लैने आह्ले डेलीगेटें मुल्खा च आतंकवादी तंत्र गी भलेआं खत्म करने ते आतंकवादी गतिविधियें लेई जारी होने आह्ले रपेऽ पैसे पर रोक लाने सरबंधी बक्ख-बक्ख मामलें पर विचार सांझे कीते। सम्मेलन दे समापन सत्र दी प्रधानता करदे होई केंद्री गृह सचिव अजय कुमार भल्ला होरें आतंकवादी ढांचे गी खत्म करने लेई केंद्र ते राज्य दियें एजेंसियें बश्कार तालमेल ते ठोस जतनें दी जरूरता पर जोर पाया। उनें आतंकवाद खलाफ लड़ाई च केंद्र ते राज्यें दियें एजेंसियें गी हर मुमकिन मदाद देने दा बी भरोसा दोआया। बीएसएफ दे हुमहामा बडगाम आह्ले सब्सिडरी सिखलाई केंद्र च कांस्टेबल बैच दी पासिंग आउट परेड दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च 115 रंगरूट कांस्टेबलें गी बीएसएफ च शामिल कीता गेआ। बीएसएफ दी कश्मीर फ्रंटियर दे आईजी अशोक यादव होर कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। उनें बक्ख-बक्ख गतिविधियें च शानदार प्रदर्शन करने आह्ले रंगरूटें गी तगमे बी भेंट कीते। 24 हफ्तें दी अवधि आह्ली इस सख्त सिखलाई दौरान इनें रंगरूटें गी बक्ख-बक्ख थेहार चलाने ते होरनें सरबंधत जानकारियें कन्नै वाकफ कराया गेआ। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जैव बन्न सबन्नता ते जंगली जीएं जैंतुएं दी हिफाजत लेई समुदाय आसेआ अगुवाई कीते जाने दा आह्वान कीता ऐ। उनें आखेआ जे पर्यावरण सरबंधी सरिस्ते गी तगड़ा करना, साढ़ी नदियें ते झीलें दी असल शान गी ब्हाल करना, तस्करें ते शिकारियें सोआं साढ़े जंगलें दी हिफाजत करना साढ़े सामूहिक जिम्मेवारी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर च walk for wild life walkathon गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् वाक जंगली जीवें दी हिफाजत सरबंधी मनाए जा करदे 2023 आह्ले हफ्ते दा हिस्सा ही। एह् द्रौड़ पुलिस गोल्फ कोर्स कोला लेइयै निशात बाग तोड़ी लाई गेई। जंगली जीए जैंतुएं दी हिफाजत आह्ले मैह्कमे आसेआ जंगली जीएं दी हिफाजत गी लेइयै जागरूकता पैदा करने लेई इस द्रौड़ दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे च प्रमुख नागरिक, जंगली जीएं दी हिफाजत ते पर्यावरण सरबंधी क्लब ते मैंबर, स्वयंसेवी, एनसीसी दे कैडेट ते बड़ी मती गिनतरी च विद्यार्थी बी शामल होए। उपराज्यपाल होरें जंगली जीएं जैंतुएं दे रौह्ने आह्ली थाह्रें दे एकीकृत विकास लेई केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन आसेआ कीती गेदियें कोशशें दी सराहना कीती ते उंदे बारै जानकारी बी सांझी कीती। उनें पर्यावरण मुआफक सैलसफा ते अर्थव्यवस्था गी बढ़ावा देने सरबंधी कीती गेदियें कोशशें बारै बी दस्सेआ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। एशियाई खेड्ढें च भारत दा शानदार प्रदर्शन बरोबर जारी। सुन्ने दे 28, चांदी दे 38 ते कैंह् दे 41 तमगें समेत कुल 107 तमगे हासल करियै भारत चौथे नंबरै पर बने दा ऐ। 100 तमगें दा आंकड़ा पार करने पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारती खडारियें गी मबारकबाद दित्ती ऐ ते आखेआ जे औंदे मंगलवारें ओह् खडारियें दा सुआगत करङन ते उंदे कन्नै गल्लबात बी करङन। जीएसटी काउंसल दी 52मीं बैठक च केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें दस्सेआ जे बैठका च जीएसटी अपील ट्रिब्यूनल दे अलावा बाजरा ते शीरे पर जीएसटी दरें बारै केई महत्वपूर्ण फैसले लैते गे। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें केंद्री क्षेत्रीय परिषद दी उत्तराखंड दे टेहरी जिले च लग्गी दी बैठक दी अध्यक्षता कीती। हमास लड़ाकें आसेआ हमले दे बाद इजरायल नै उत्थें जंग आंगर दी स्थिति दी घोशणा करी दित्ती ऐ। ते केंद्री साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे औंदे 25 ब'रें च भारत दी अंतर्राश्ट्री बजारै च हिस्सेदारी 10 कोला 12 प्रतिशत दे बिच होग। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।